हेलो दर्शक लोग नमस्कार। हम हैं संत कुमार यादव और आप सब देख रहल बानी स्काई भोजपुरी यूट्यूब चैनल। तो दर्शक लोग हम आप सबके बता दी कि सुपरस्टार खेसारी लाल यादव जी के आज एगो नया गाना रिलीज भइल बा जौना गाना के नाम बा दर्द हो जाला। जी हाँ दर्शक लोग, आप सबके बता दी कि सुपरस्टार खेसारी लाल यादव जी के आज एगो नया गाना रिलीज भइल बा जौना गाना के नाम बा दर्द हो जाला। और दर्शक लोग आप सबके बता दी कि ई गाना के टी सीरीज हमार भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गइल बा। और दर्शक लोग आप सबके बता दी कि ई गाना रिलीज होते ही पूरा धूम मचा देले बा। जी हाँ दर्शक लोग, आप सबके बता दी कि ई गाना रिलीज होते ही पूरा धूम मचा देले बा। दर्शक लोग, अगर आप लोग अभी तक ई गाना के नहीं के सुन ले तो टी सीरीज हमार भोजपुरी यूट्यूब चैनल पर जाके जल्द से जल्द ई गाना के सुन ले। और ई गाना सुनने के बाद हमरे वीडियो के कमेंट बॉक्स में जरूर बताएं कि आप सबके ई नया गाना कैसन लागल। तो चलिए दर्शक लोग, हम अपन वीडियो यहीं पर खत्म करत बानी। अगर हमारी वीडियो आप सबके अच्छा लगल हो तो लाइक कमेंट और सब्सक्राइब जरूर कर दी।